दीधो सत रमणी। आवड़ा आवो अखाड़े बीच नवलख राजणी। आवड़ा पधारो, अरे सांगिया पधारो मां अयल म्हारे, आवो अखाड़े बीच नवलख राजणी। रक्षा कीजे माडरेणी महित लोक की मंडणी। अरे तू ही मामण, तू ही मेलण, श्वेत तू बीजासणी। तू ही मामण, तू ही ज मेलड़ी, ए मां श्वेत तू बीजासणी, श्वेत तू बीजासणी। तू ही आवड़, तू ही चालक नेच आवड़, शुंभ निशुंभ संहारणी। तू ही चालक नेच आवड़, शुंभ निशुंभ संहारणी। रक्षा कीजे माडरेणी महित लोक की मंडणी, थे म्हारा धरणी धणी। अरे मने पूत कपूत जाण, हेलो सुणजे डोकरी, हे मां। मने पूत कपूतों जाण, हेलो सुणजे हे सांवरी। म्हारो जीवन थे ही ताण, गाबा वाली करन ला, हे मां, गाबा वाली करन ला। अरे मां कर दो विपत्ति किनारे मैया। ओ पढ़ाई मंडे करन पूजा, बांध कंकण बंधणी, बांध कंकण बंधणी। आखवे मुख आप शक्ति, रहूं तव कुल रक्षणी। आखवे सुख, आखियो मां आप शक्ति, रहूंला तव कुल रक्षणी। कर दो मां विपत्ति किनारे, ए मां। अरे कीजिए विपत्ति किनारे, अर्जी सुण नीरज तणी मां। हेलो, अर्जी सुण नीरज तणी, मूलो शरणे थारे मां, तू नैया भवतारणी। मूलो शरणे आयो थारे, तू नैया भवतारणी। रक्षा कीजे माडरेणी महित लोक की मंडणी, थे म्हारा धरणी धणी। क्या बात है। जय बोलो आवड़ा मात की जय हो। बोलो भैरूनाथ की जय हो। जण के जावत सरदू डूंगरेसी, पछे नाना रूपों थे संसार में महिमा करी। गुजरात में अवतार होया बिरवड़ी, मेलड़ी, सोनल मां, जो जो अवतार है सब तू ही तू। बिरवड़ी यानी कि आवड़ दूढ़ी भाटियां और गीगाई मां इंदोखे, बिरवड़ी गुजरात, जगह जगह रूप है सब थारे ही थारा। के कवि करण कहे एक तू अनेक रूप धारणी, तारी है जहाज साहूकार की डूबंती तू ही, तू ही पृथ्वीराज हिव को कारज संवारणी। नव रोजा वार में पुकार सुण आई मात, तू ही बाघ होय मान बादशाह को मारणी। काटियो कलंक छत्री वंश निकलंक कीनो, दुष्ट कानो मार चंड मुंड को संघारणी। महिषासुर रक्तबीज जाको तै करियो नाश, कवि करण कहे एक तू अनेक रूप धारणी। जय बोलो कुलदेवी मात की जय हो। कर दे तू विपत्ति किनारे। पछे आवड़ जी री विशेष पूजा होवे कांरी? पढ़ाई मढ़ करंड पूजा, करंड कहवे जकी री सेवा करया करता करणी जी। यानी कि संदूक रे मांय सामग्री, आवड़ जी रे सेवा री सामग्री जिके ने कहता करंड, जिके ने काने कहे तो जांगलू में कहे, आ हिंदूकड़ी उठा तो डोकरी गोळ घाल और गायों टोर। जण कणी जी कहे, करंड उठा रे कुछतरी, छतरी तने कहूं कोनी, छतरी हो सके गाय रक्षा करे। ब्राह्मण है तो गाय दीन दुखी हैंग छतरी रे शरण है। गाय ने अगर आगे टोरे तो हिंदूकड़ी घला दे और पसे जावो। हूँ तो इने करंड कहूँ, तू हिंदूकड़ी कहे तो हिंदूकड़ी यानी कि करंड उठा रे कुछतरी, थारो भरम जासी भाज। भरम किसो? क्यों काने पहले कहो कि परवाड़ो बता। तो हिंदूक घला दे, तो नौकर चाकर भेजे, घला दो, जा डोकरी ने गोळ घलो, दिन चार हो गया है, गाय है, घास है, खा जाए। बाने कहा डोकरी का हिंदूक घलो भाई, उपड़ी कोनी, 5000 जार कहवा तो हिंदूक उपड़े कोनी, कितना जना खपिया के चार जना, ये कोई हिंदूक है। चलो चार पांच एक भळे भेजे कि हमें उठाओ, कि हमें को उपड़े नहीं। चलो कि हाथी ले रहा हूँ, डोकरी कोई कोकड़ा सो करीब मारा, कोई विरोध नहीं है, कोई जंतर मंत्र ही कुड़ी है। हाथी जोड़ बणो, हांकळ बांध परी, बस हाथी ने कूटी जणे हांकळ सेंटर हूँ टूटी, बीचों बीच हूँ टूटी। जणे कानो घोड़े चढ़ कहो के डोकरी कोई बाड़ी घाली में, कोई वेल्डिंग करा दियो, कोई करी हांकळ बेटी टूट गई। डोकरी हांकळ टूट गई, जणे डोकरी कहो के हांकळ कोनी, थारी उम्र ही कड़िया। 50% यानी कि आधी ले ली, आधी थारी गी लगभग बनिया लागे। अच्छा, इया इतनी पाकती पुरुष है, बस मात बता दे, बस हूँ मात ही तो बात करूँ बस है, बता बड़े कोई दे। थारी उम्र ही कड़ी होगी, तो मौत बता के मौत तो फाइनल है, बस कोई बताऊं और कोई चीज बता, जिकी तने मैं बताऊं। ए, मने तो मौत बता के मौत जुल्मी सुखी मौत फाइनल है, बस बताने कोई जरूरत है? इमें बताने की जरूरत काई है? ए, मने तो हणे हणे बता। 3 साल बाद तने मरणो पड़से। अरे, 3 साल बाद कटी जोग मर जावां, कैसा डोकरी कहे तो तीर में तुक्को कटी सेट हो जावे। कोई बटियो? बेगी, 3 महीना बाद थारी मौत। आ बात सफा गलत। 3 हफ्ता, अले तीजे दिन पैरू, आज ने काल बस परसों शाम ताई जी, बस जीवे कोनी। 3 दिन हो सके, मैं तो छतरी लोग लड़ाई झगड़ा में, हण चारू मेरो बोल वालो चाले। हणे रणे, जण पछे कार लोप काढ़ी गया, कार लोप। जीवे जण तो बिन्ने यार, मरण चाहो तो बिन्ने। जण कहो, काने कहो के, कोप आयो कानियो, हो नरपति नाराज। रीस कर आयो के तू यानी कारा परसा बतावे। हिंदूक में कोई जंत्र मंत्र करिया कहीं घाल ले, ठीक रही, नहीं जण घणी पाकती पुरुष है, गाय शरण है, तो बस मौत बता दे। कर कोप आयो कानियो, हो नरपति नाराज। परसो बता बिरोटणी। करणी जी रे अवतार री बड़ी विशेष बात है कि आवड़ जी 191 वर्ष शरीर राखियो। तो सुंदरता रे वजह थोड़ी फजीती हुई, कैसा बीरी बेटियां सुंदर है, ब्याह कर लो, और ई वजह बस करणी जी रो अवतार आवड़ जी रो है, बस कठ रूप बनायो, कठ रूप। और करणी माता रे, यानी कि लुगाई री दाढ़ी हो कितनी बढ़िया लागे, लागे कोई? अब भगवान डाढाली, डाढाली कोन, डे लगो, डे को है। ए खाली गाँव वाला मेलो कह दो, के ध्यान भी कोनी। डाढाली। जय करणी जगदम्ब भूख जावे दर्शन करिया, धर माथे भुज लंब दाढ़ी वाली डोकरी। दाढ़ी छोटे छोटे मूसा और कठ रूप, विकराल रूप टाइप रहता, खने डांगड़ी और गायों लारे फिरता फिरता, मतलब ई टाइप रो शरीर हो कि कोई ऐसो को आदमी रो मती मलिन होवे ही नहीं। जण पछे ओ 1444 में आवड़ जी रो अवतार होयो, दूसरो मारवाड़ में, हगी जावड़, पाछा पाछा है जको करणी रूप में पधारिया, जण बजिया डाढाली। बोलो कर्णला मात की। जण वो कर्ण जको हनी बीने क्या करे, आवड़ जी री पूजा री सामग्री। जण इन कड़ी में मूल जी लिखे है कि पढ़ाई मढ़ कर्ण पूजा, भाटिया रे विशेष है, कर्ण री पूजा रो प्रावधान है। पढ़ाई मढ़ कर्ण पूजा, बांध कंकण बंधणी, आखियो मुख आप शक्ति, रहूं तव कुल रक्षणी, रक्षा कीजे माड़ रहणी, मही त्रिलोक की मंडणी। कर दे तू विपत्ति किनारे, अर्ज सर नीरज तणी, मूलो शरणे थारे मैया, तू नैया भव तारणी। रक्षा कीजे माड़ रहणी, मही त्रिलोक की मंडणी। भाई वंदना मठ दासोड़ी, तू तेवड़ा धरणी धणी। बोलो आवड़ मात की। तो माता जी से जाऊं तो पहला भी पांच सात बोली, मैं भी आप पांचों जी एक बोल दी। अब थोड़ा सा आपां याद करो कहने। भाई जिके नेता हूँ आपां ने काम काढणो है नी, तो बीरे ड्राइवर वेली पर राखो।